संस्थापक है, ओला कड़ी से कड़ी सजा दिए जाए। 150 लइका मन के भविष्य के सवाल है। लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हर छत्तीसगढ़िया मन के साथ में एक पैर में खड़े हे। तो ये बाहरी व्यक्ति ना जो डिग्री है, मतलब तो फर्जी डिग्री दे, बाहरी व्यक्ति हरे। एके ठन अइसे ठेका नहीं होही, हो सकथे अउ बहुत सारा ठेका होही जिहाँ अइसने फर्जीवाड़ा होवत होही। कौशल विकास योजना के तहत हमर जो लइका मन जो वहाँ पढ़े रहिस हे अउ डीसीए जो कोर्स होथे, वो कोर्स में ये मन ला प्रमाण पत्र दे गिस हे, जेमा फर्जी निकल गए। ये मन फर्जी इसे पता चलिस हे कि ये मन हा जब कहीं ना कहीं अगर जॉब के लिए जावत रहिस हे, तो वहाँ के जो मैनेजर है या वहाँ के जो मेन जो अधिकारी जो देखथे, वो मन बोलिस कि ये तो फर्जी डिग्री आप मन प्राप्त करके आवत हो। एकर मन के करियर के सवाल है, कहीं ना कहीं अगर एकर मन के खिलाफ अगर एफआईआर होतिस, तो एकर मन के करियर तबाह हो जातिस। काबर ये मन स्टूडेंट लइका है, तो ऐसन ये छत्तीसगढ़ में करे जावत है। टीआई साहब जो आश्वासन दिस है कि बहुत जल्दी ये मन ला छानबीन करके गिरफ्तार किया जाही और गिरफ्तार करके, और ये बाहरी व्यक्ति ना जो डिग्री है, मतलब तो फर्जी डिग्री दे, बाहरी व्यक्ति हरे, जेला आज हमर लोग लइका मन के साथ में छल कपट होवत है, एकर मन के भविष्य के साथ में छल कपट ये मन करत हावे। और लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हर छत्तीसगढ़िया मन के साथ में एक पैर में खड़े है। और आप ला मैं बता देता हूँ, आज मोर जन्म बछर है, 36 साल के मोर उम्र हो गए है, जन्मदिन आज मैं सुबह से निकले हूँ, मोर इतना प्रशंसक लोग हैं, केक काटे बर बुलाए, लेकिन ऐसन दिन आज जो सिलतरा बेल्ट में एक ठो कांड होइस हे, आप ला बता देता हूँ, सिलतरा बेल्ट में दो जन के मौत हो गए। एक प्लांट में, महावीर एक प्लांट है वहाँ, जेमा मुआवजा दिलाए बर वहाँ हमन गए और मुआवजा भी वहाँ हमन दिलाए हवन। वहाँ 22 लाख रुपया परिवार ला दिलाए हन और आजीवन ओकर परिवार ला पेंशन भी पैसा दी और दो व्यक्ति ला नौकरी भी दी। मतलब देख सकते हो आप, लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ में कितना बड़े शोषण होवत है, मौत भी जावत है और मौत ला भी वहाँ के जो प्रबंधक है, वहाँ के जो प्रबंधक है, मात्र 15 लाख रुपए में अड़े रहिस हे। तो मैं बोलना चाहूँ आपके माध्यम से कि छत्तीसगढ़िया मन के जो शरीर है, जो खत्म होवत है, वो 15 लाख के है। तौलत हे मन भाजी पाला जैसे तौलत हे मन हा। वहाँ के परिवार मानिस हे कि 22 लाख रुपया हमन प्रेशर डालेन, देन बत्ती, दे दनादन। छत्तीसगढ़िया क्रांति साहब, मैं जानता हूँ कि ठोक बजा के बुता करथे, और लास्ट में 22 लाख रुपया बोलिस हे, मुआवजा भी दिलाएन ओला, और ओकर परिवार ला भी दो झन ला नौकरी में दिलाएन। और ऐसे बुता लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत है। और मैं ये चाहता हूँ, यहाँ के उरला के प्रभारी साहब ला ये बोलना चाहता हूँ कि मोर 150 लइका मन के भविष्य के सवाल है। वेरीफाइड करवाए से पता चलिस हे, काबर कि हमू मन ह अब देखबो ना एक बार वेरीफाइड करा के कि हमर जो है, तो फिर एक ऑफिस में गए भी हन, तो लिंक करिस हे, तो फिर फर्जी निकल गए, तो सीधा मुंह पे फेंक के मारत है कि तुमन तो फर्जी लात हो। तो ये सब चीज थोड़ी ना देखबो, और पैसा दे दे के ले हन। कतना फीस ले आप मन से? 10,000, ककरो से 10,000 लेवत है, ककरो से 12,000, 16,000, 20,000, ककरो से 30,000 लेवत है, सब लेवत है पैसा। थाना में भी हमन आए रहे हन, बट कुछ सपोर्ट भी चाहिए रहिस हे, उतना हमर मन की सुनवाई नहीं होत रहिस हे, जांच पड़ताल नहीं सही से किया जात रहिस हे, तो हमन ला लगिस कि कोई ककरो सपोर्ट की जरूरत है, तो जोहार छत्तीसगढ़ के पार्टी के पास हमन गए हन, तो हमन ला सही से आज अच्छा लगिस हे कि आज मिलत हमन ला थोड़ा बहुत हेबे कि आगे हमर साथ जो नाइंसाफी होए, जो संस्थापक है, ओला कड़ी से कड़ी सजा दिए जाए। काबर कि बहुत इमोशनल ब्लैकमेल करे है, ओहा सीधा दिल के साथ खेले गए है, खिलवाड़ करे है। 2022 में ये संस्था चालू होइस हे मॉडर्न इंस्टीट्यूट ऑफ स्किल्स, जो मुख्यमंत्री कौशल विकास योजना के तहत चालू करे गए है। एकर संस्थापक कोनो दूसरा हरय, ओला डॉक्टर जुनुबिया अली, अउ ओकर अंदर में प्रोजेक्ट हेड सौरभ सिंह चंदेल, ओला ए सब चीज ला करे बर, मतलब लइका मन ला सिखाए बर, प्लेसमेंट करे बर, सारी चीज सिखाए बर ओला सौंप दे गे रहिस हे। एक हिसाब से गवर्नमेंट के टेंडर चलत रहिस, लेकिन वो संस्था निजी संस्था हरय, अउ ओ ह अपन निजी फायदा बर, निःशुल्क कौशल प्रशिक्षण केंद्र हरय ओ ह, त ओ ह अपन निजी फायदा बर एक लड़की, ओ लड़की हमरे मन संग पढ़िस हे, महूँ पढ़े हूँ उहाँ। ओकर बाद ओ ह सब ला अपन बात में फंसा के, इमोशनली ब्लैकमेल करके कि अगर आप मन कहीं जाहू, त तुमन ला नौकरी नहीं मिल पाही, तुमन कैसे सर्टिफाइड करहू कि तुमन ह कंप्यूटर करे हव, त ये सर्टिफिकेट तुमन ला बता सकथे कि तुमन सर्टिफिकेट, मतलब तुमन ला कंप्यूटर आथे, ये चीज फलान ढेकान, ऐसा करके हमन ला बतावत रहिस हे। त ये चीज में सब लइका मन, अब एक टीचर ह बोलही, आप मन ला बोलही, सबो चीज, सबो झन ला बोलही, त आप मन का सोचहू, चल, ये मोर भविष्य के ये करे चिंता करत हे, इंसान ह मोर भविष्य के चिंता करत हे, सबो चीज करत हे, एकर बात ला मानना चाहिए, हमर भलाई बर बोलत हे। त आदमी ह अपन भलाई अउ अपन भविष्य ल देखे बर वो सब चीज, चल, एकर हेमा आ गेन, बहकावा म आ गेन। त सब लइका ह चल डीसीए करात हे, कोई पीजीडीसीए करावत हे, बाद में त करेच ल पड़ही रे भैया, करना च हे। त डीसीए करात, पीजीडीसीए करात के सबसे अलग-अलग ये चलत हे। मोर अथॉरिटी हेबे, ऑथराइजेशन हेबे, मोर पास रोल नंबर वगैरह सारी चीज आथे, मोर पास सबके पहचान हेबे, सारा चीज हेबे करके हमन ला बताए गे हे। त हमन बोलेन, चल, ये आदमी है, ये अतना कुछ बोलत हेबे, यहाँ पहचान हे, वहाँ पहचान हे करके दिखावत हेबे। हालांकि वो झूठ हरय, आज के डेट में पता चला, हालांकि वो झूठ हरय, हमन ला पता च नहीं है। अउ ये चीज ला हमन समझ के चल हमन करवा लेथन रे भैया, बीसीए करे लगी। और ये चीज़ हमन ला पता नहीं रहिस हे कि परीक्षा होए चाहे मत होए, हमन ला सर्टिफिकेट बाद में पता चलथे, हमन ला परीक्षा देना नहीं पड़ा, सर्टिफिकेट दे दी जाही। चल ठीक है, ये चीज़ ला भी मान गए, दे हस ऐसे कर। आज त जिहाँ के सर्टिफिकेट ला दे हस, आज के कल के डेट में वहाँ चेक कराए बर गए हँव, और वो हा आईसी कंप्यूटर एजुकेशन, जहाँ के वो आदमी ओला जाने नहीं, न ओकर नाम ला जाने, न ओकर गाँव जाने, न ओकर पता ल जाने। त हमन तो फंस गए रे भैया, अतेकन पैसा दे हन। अउ लइका मन रसीद ला मंगाए त का बोले, मैं बैठे हवँ, मैं कहीं चल दूँ का? तुमन तो मोला जानत हवा, ऑनलाइन पेमेंट ले बर अब्बड़ मना करे। कौशल विकास योजना एक बहुत बड़े योजना है, पूरा छत्तीसगढ़ में चलथे। ओमा ठेका दे जाथे, अलग-अलग जगह में अलग-अलग काम बर। तो वही ठेका ये मॉडर्न इंस्टीट्यूट ऑफ स्किल्स संस्था है नाम। तिहाँ सौरभ सी चंदेल उहाँ के मैनेजर है। ओ ह ए लइका मन संग फर्जीवाड़ा करे हे। अउ ये कौशल विकास योजना के शायद एके ठन ऐसे ठेका नहीं होही, हो सकथे अउ बहुत सारा ठेका होही जिहाँ इसने फर्जीवाड़ा होवत होही। तो ये तो शुरुआत है। अउ मैं छत्तीसगढ़ में जतका भी आपके चैनल से सब चीज ला देखत हे, उहू मन ला आह्वान करहूँ कि अगर आप मन के साथ भी ऐसने कहीं फर्जीवाड़ा होवत होही, त हमर मन से संपर्क करव अउ हमन ला बतावव। हमन बिल्कुल आप मन के साथ हन अउ आप मन के लड़ाई भी लड़बो। जांच, नहीं, नहीं, गिरफ्तारी तो नहीं, अतेक जल्दी नहीं होवय। जांच करही, जांच के बाद पूरा पेपर वेपर सहित फिर आगे कार्रवाई करही।